तो फिर से स्वागत है भाई मन के अनदर बकचोदी भरे वीडियो में। तो भाई रे, ये टूरा एखर दाई ल चोदव नून पानी पिया के। तो ये हा मोर दोस्त बनी राइडर के कमेंट अउ डीएम मजाक, माँ बहन के गाली देवत हे। अब ओला टाइम नहीं मिल पात तो वो मोला बोलथे, "देख तैं अपन हिसाब से।" त एला एक बात बोलना चाहत हूँ मैं हा, तोर दाई ल चोदव सरसों के फोरन डार के। अरे लौड़े, जब हमन बोल चुके हन कि वीडियो पसंद आत त देखव, नहीं आत त स्किप करो बोल के, गांड मराए ला आथस रे तोर दाई के छेदा। एखर आईडी ल खोल तो रे, का लिखा हे? काय लिखा हे रे लौड़ा? हाँ, रोहान जांगड़े, अउ नीचे हाईलाइट म का लिखे हे? किंग। वाह रे लौड़ा किंग, तोर दाई ल चोदव पी के स्टिंग। यह लौड़ा कइसना डीपी रखे बे, झांट मुंह बस दिखत हे, मुंहो मतलब कइसे देख ना, गदहा चोदे कस। त भाई रे, रोस्ट बाजी बहुत हो गया, अब शायरी हो जाए। आइए देखते हैं, बहनचोद मजा आएगा। के चना खाओ चबा के, अउ तोर दाई ल चोदव दू दू दबा के। अगला शायरी सुन बालक। बाप रे! के दसना म जाके सूत देव, तोर दाई के पुदी मूत देव। अरे अउ सुन लौड़ा अभी। साले तू। के आबे बइगा झार के, तोर दाई ल चोदव कुला ल फार के। एक लास्ट शायरी हो भाई रे, एक्केच ठी झांट। नहीं। के मोला कर डारे बर्बाद, वो तोर काय बिगाड़व चंदा। तोर दाई ल चोदेव अतना फूल गे मोर अंडा।